अरे दादा रे। हेलो, हाँ जानू, I love, I love. ते माँ कसम, एकदम नाराज हो जाथे, दिमाग खराब हो जाथे। अउ वो दिन कइसे नइ आस ते, बला रहे त? तो मैं एकदम संजय का सही सुखावत हूँ। त? हाँ, हाँ। आओ, आओ, जल्दी आ के मैं बलाथों त, आए? हाँ, हाँ। अउ सब बने बने ना? हाँ, हाँ, हाँ। अरे, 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 ए, जकला भाई। भकला भाई, बइठ, बइठ, बइठ। अरे, मैं हम प्रेमिका संग गोठियात रहेंव। हाँ। अउ वो कहत रहिसे कि इंटरव्यू निकले नौकरी बर कइसे? हाँ। त मोला प्रश्न पूछिस यार, है ना? हाँ। अउ वो प्रश्न ला मैं बताइस, रात में तोला पूछत उही प्रश्न ला। हाँ। हाँ। कागज के घर। कागज के घर। लकड़ी के घर। लकड़ी के घर। अउ कांच के घर। कांच के घर। तीनों में भयंकर आगी लग गे। तीनों भयंकर आगी। अउ एम्बुलेंस आगी बुझाए बर आइसे, हाँ। त कदे घर ला पहिली बुझाही, बता बेटा। अरे कागज के घर ह पहिली बुझाही। अरे नहीं बुझाए ना। अरे बुझाही नहीं अरे यार। नहीं बुझाए माँ कसम। कइसे नहीं बुझाही यार? एकर सेती नहीं बुझाए कि एम्बुलेंस मरीज लेगथे, आगी नहीं बुझाए। अच्छा, अरे मोर दिमाग खा गे। अरे, एकदम फल खा जाहूँ, मोर जानू का इंटरव्यू के लिए फोन कर देते हैं। त? अच्छा, एक तैं बता। हाँ। वो मतलब, वो प्रश्न पूछे ना? हाँ, तो लगा, मोला पूछे ना प्रश्न। हाँ। अरे, रखते हैं तब बात करते हैं, और जब चलते हैं तो आवाज करते हैं। ऐसे? बोल, प्रश्न पूछ। अच्छा, सामने में पीपल के पेड़ है। कदे का कदे? अरे, अच्छा, मान लो बाप, पीपल के पेड़। हाँ, पीपल के पेड़ है, हाँ। पीपल के पेड़ है। हाँ। ओमा पूरा पीपर भर कौआ बैठे हे। पूरा पीपर भर? हाँ, कौआ बैठे हे। त तोला का जात तब तो बाप के जात का? अरे बाप के नहीं जाते, सुनबे प्रश्न। हाँ, हाँ, प्रश्न में, हाँ। एक पथरा मारहूँ। वो हम फेंक के मारबे। हाँ, तो मैं कै ठी बाँची? मोर कोदू समझथस का रे? कैसे? अरे भैया, को हम फेंक के मारबे, सबको कौआ उड़ा जाही। नहीं उड़ाए। अरे माँ कसम उड़ाही। माँ कसम नहीं उड़ाए। तो दाई किरिया उड़ाही। नहीं उड़ाए, काबर ओ हा प्लास्टिक के कौआ हे, तो कहाँ ले उड़ाही बता दे। हाँ बे, ई दे, अब हमन दोनों को ना इंटरव्यू में पास हो जाबो। हाँ। नौकरी लगी भाई। हाँ, चल, चल, चल। चला।